जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज हरे 5 तारीख अउ आज मैं जात हूँ घर, है ना। मोला एक हफ्ता हो गया संगवारी हो, आप मन देखे हो वीडियो मन में मैं आया हूँ बलौदाबाजार, तो एक हफ्ता हो गया मोला यहाँ पे। तो अभी मैं जात हूँ अपन ससुराल वापस, है ना, मइके से वापस ससुराल जात हूँ संगवारी हो। तो चलो आप मन बने रही ब्लॉग में। पैकिंग वैकिंग हो गए हवे, चलो दिखात हूँ आप मन ला अंदर चल के। कोई कहिया नहीं तो फिर का कहते हैं, आज हम ऑटो को बैठ के संकेरा हो गया। टाटा। जात हूँ, बाय। मत जाना बेटा। नहीं जात हूँ। चल तो हम जावे मेला घूमे रतनपुर के। नहीं, मैं जात हूँ, ते आवे, ठीक है। बाय मिट्ठू, बाय बाय शिवा। मम्मी वाली का। जात हूँ, टाटा। बाय बुआ। बाय बेटी। आबे हमर गाँव। हाँ। अकलतरी मेला के टाइम आबे, मेला के टाइम। हाँ। वो अब जाही नहीं। चलो, बाय बाय। बाय बाय। तो संगवारी हो, मैं बिलासपुर पहुंच चुके हूँ और अभी मैं यहाँ बस चेंज कर लिए हूँ और वेट करत हूँ बस के छूटे के संगवारी हो। तब तक कर लेत हूँ मैं यहाँ नाश्ता, काबर कि बहुत ज़्यादा भूख लगत रहिस हे मोला। संगवारी हो, अभी बस एकदम खाली है, लेकिन गांव के जात ले बस एकदम भर जाथे, है ना। अभी बस ले छूटे में कम से कम 1 घंटा बाकी है संगवारी हो, तब तक मैं टाइम पास के लिए बनात हूँ वीडियो। तो चलो फिर संगवारी हो, मिलथन सीधा घर पहुँचे के बाद। ये हमर घर के पाके वाला केला, पेड़ में पाके वाला केला। पापा, ये पाके वाला मोर ए, कच्चा ल तो खा। तो संगवारी हो, अभी चलत हे फरवरी के महीना, लवर्स मन के स्पेशल डे। तो आज हरे चॉकलेट डे संगवारी हो, तो आप सब झन ला हैप्पी चॉकलेट डे, है ना। तो संगवारी हो, देख सकत हो इतना सारा चॉकलेट्स, चिप्स, कुरकुरे मोर पति देव मन ले भिजवा दिए हवय पहले से ही एडवांस में, है ना। कौन कौन ला चॉकलेट पसंद है संगवारी हो, कमेंट जरूर करो। तो संगवारी हो, घर पहुंचे के बाद में देखे हो कि मोर से पहले तो इतना बड़े से पार्सल आ गए हवे घर में करके, है ना। तो संगवारी हो, ये पार्सल में का है, तेला मैं अभी खोल के आप मन ला दिखाहूँ। और एकर मोला बहुत बेसब्री से इंतजार रहिस हे संगवारी हो, है ना, काबर कि बहुत टाइम से मैं एला सोचत रहे हूँ, मंगाहूँ, मंगाहूँ करके, और बहुत सोच समझ के फिर मंगाया हूँ। तो चलो फिर फटाफट से खोल के आप मन ला दिखाई देत हूँ संगवारी हो कि इतना बड़े से पार्सल के अंदर में आखिरकार है का। तो आप मन ह शॉर्ट्स में तो वैसे देख ही चुके हो, है ना। तो संगवारी हो, ये हरे 5 पीस वाला बेडशीट, जो कि बहुत ही अच्छा है संगवारी हो। मैं बहुत सारा प्रिंट रहिस हवे, लेकिन मैं हा डार्क कलर इसलिए मंगवाए हूँ, काबर कि लाइट कलर बहुत जल्दी गंदा हो जाथे संगवारी हो। डार्क कलर गंदा होथे, लेकिन पता नहीं चले। तो संगवारी हो, देखो, सबसे पहले मैं दिखात हूँ, ये हरे पिलो, है ना, छोटे छोटे दो ठो पिलो भी दिए हे संगवारी हो एमा, जो कि बहुत ज़्यादा सॉफ्ट और स्पंजी है, बहुत ही क्यूट सा पिलो है संगवारी हो, देख सकते हो आप मन हा। ये बेडशीट ला मैं एकर ही कारण ज़्यादा मंगवाया हूँ संगवारी हो, काबर कि मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे देख के, है ना। तो संगवारी हो, ये हरे बड़े वाला पिलो के कवर, और ये भी दो पीस है, जैसे कि हर बेडशीट में रहिथे। और एकर क्वालिटी भी काफ़ी अच्छा है संगवारी हो। एक साइड देख सकते हो, पूरा 3D धागा वर्क होए हवे, है ना, जो कि टच करे से ही कुछ अलग से फील होत रहिस संगवारी हो, मस्त 3D type से। तो बहुत अच्छा लगिस हे मोला एकर ये क्वालिटी है। और ये रहा बेडशीट संगवारी हो, बेडशीट भी काफ़ी अच्छा कपड़ा हरे, है ना। मात्र 409 रुपए में इतना अच्छा क्वालिटी और इतना सब कुछ काफ़ी सही लगिस संगवारी हो मोला। अगर आप मन ला भी ये बेडशीट परचेस करना है संगवारी हो, तो आप मन भी मीशो में सर्च करो 5 पीस बेडशीट करके, तो आप मन ला ये बेडशीट मिल जाही और आप मन खरीद लो संगवारी हो। मोला तो ये बेडशीट काफ़ी अच्छा लगिस संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हवे कमेंट में ज़रूर बताहू। तो एकर फाइनल लुक कुछ ऐसा है संगवारी हो, जो कि बहुत बढ़िया लगत रहिस हवे, है ना। घर में भी सब झन ला बहुत अच्छा लगिस हे बेडशीट ह, अम्मा पापा सब कोई अच्छा है बोलिस हे संगवारी हो, और मोर पति देव ला तो बहुत अच्छा लगिस हे बेडशीट ह। आप मन ला कैसे लगत हे बताओ। तो संगवारी हो, शाम को पहुँचे हूँ मैं, आप मन देखे हो घर, है ना, और घर पहुँचे के बाद तो मैं सो गे रहे हूँ और सो के उठे हूँ सीधा शाम को, तो फिर अभी रात हो चुके है संगवारी हो, और मैं मस्त फ्रेश व्रेश होके, मुँह धो के रूम में आ गए हूँ अपन, और इयररिंग वगैरह ला निकालत हूँ। तो ये देखो संगवारी हो, मोर गोल्ड इयररिंग, ये रुको दिखात हूँ बैक कैमरा से आप मन ला मोर गोल्ड इयररिंग ला, जो कि मोला बहुत ज़्यादा पसंद है एकर डिज़ाइन ह। आप मन ला कैसे लगत बताहू, रुको दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, मोर गोल्ड इयररिंग, है ना, बहुत सुंदर लगथे मोला एकर डिज़ाइन ह, एकदम यूनिक टाइप से। आप मन ला कैसे लगत हे कमेंट में ज़रूर बताहू संगवारी हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं तक रखबो, ज़्यादा लंबा नहीं करन। और मोला बहुत सारा काम और भी बचे हुए हैं, बैग के कपड़ा मन ला भी जमाना है संगवारी हो। गाँव ले आए हो तो बैग के कपड़ा भी नहीं जमे अभी तक। और देख सकते हो पीछे बेडशीट ला, नया जो बेडशीट दिखाए हूँ आप मन ला, ऑनलाइन मंगाए हूँ, ओला अभी बिछा चुके हूँ। ये देखो मस्त दिखत हे नहीं, कैसे लगत हे बताओ आप मन ह। अगर आप मन ला ये बेडशीट के लिंक या प्रोडक्ट नंबर चाहिए होही तो कमेंट करो संगवारी हो, मैं कमेंट में ही डाल दूँ, ठीक है। और एती पूरा कॉपी पुस्तक मन भी फैले हुए हैं, अभी पढ़ाई चलत हे तेकर सेती। तो चलो संगवारी हो, अभी मोला एक वीडियो भी बनाना है बे प्रमोशन वाला, है ना, पेड प्रमोशन वाला वीडियो बनाना है संगवारी हो मोला अभी। तो अभी मैं रेडी हूँ, बनाहूँ, ठीक है। तो चलो फिर मिलबो सीधा नेक्स्ट व्लॉग में। आप मन ला आज के व्लॉग कैसे लगिस हे कमेंट में जरूर बताओ, अच्छा लगिस होही तो लाइक कर दो और शेयर कर दो, और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो। तो चलो फिर मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।